ये दादा तो जानते को करम ना छोड़ जाए तो का चाहत हो तू के करत है पूछ के हमर बेल से पलंग पे से उठा के लेके कोला बताओ ना तनी है अरे त का करी त दाई जी मैं ले ले बनी हम जी मैं ले ले बनी अब तू बेटा के सिखाओ तो उनको ओकरा घर में से जौन मन कर तौन निकाल के लेके आ जाओ तो का हो गले अरे माई के दोस्ती के हम ही लेनी है ठीक बा जनमाउले बाड़ू हमारे भरोसा का अरे हमरा मरद के तो मत्ती मार के रखिए ले ले बाड़ू कि सब तू ही लोग के कहले करत बटुगे एगो बात हम नहीं के सुनत मन तनी से बेल सीट बिछा दिलस त का हो काहे लगला जाके उठा के लेके आवा हमार ना पीछी बुझाइए लो आ देख इज्जत के सवाल बा कौन रहे त कौन इज्जत हम ना बुझिला कोनो चीज ठीक बनू हमार सामान छुए किनकर हक कैसे ओकरा हमारे बबुआ कहला खुद के हमारे बबुआ कहला मैं हरी आई नो ओकर सामान ले जाके दान करिया हमार ना हां ठीक बा आगुनी हम आगु लो नहीं जा ठीक बा हम आगुनी ओजे रुआ सब रुकी अच्छा ठीक बा बाड़ू हो ठीक बा धरी का बोल जी हां अच्छा स्कूलिया पर को आदमी बन जा 8 आदमी सब कुछ के जीमा इनके कपाल अच्छा ठीक बा हम आगुनी हां ना हम 2 मिनट पर रही ना हम आगुनी ओजे रुआ सब रुकी मावरा रोडा धकावे कटे कदी कोई लेवे जाटुए ठीक बा रह जे तनी रह जे तो ठीक बा धरी ओजे रुक के हम आवतनी करे माने काहे ते फोनवा पे तोरा भुनुर बतियावत तो तोरा कल जरूरी बा माने करे का चाहत नहीं बताई ना तनी घर भर के सारा टेंशन माने तो है फोनवा पे हम बतियावत नहीं तो तोरा बोलले में बीच में जरूरी बा हैं ते काते चाहत है जैसे लगबे करी कासे ते बोलते बड़े काट जीसन लागी ना जे बाटे रौरा खातिर माईए बहिनिए भैया काहे और घर में आदमी नहीं खे और आदमी माने तोरा चलते माने का करी माने बहिनिया के कुआ रख दी ना हैं कुआ रख दी हम साला बुझा तक बहिन ना का बाहट बिया घर में अब बाहर तहरी में मारब नु एक फाइट में चल जीबू मदनपुर तुरंत काहे ओकर चलते भरे हम चल देम त काहे जल्दी ले के खाटी डाल के अभी छा के रेडी रखे जा बुझाइले ना तो घर में तेर हवे ना तो हम रह बुझाइल एबार ही तरह तो जहां घूम के चल गुलन तो तोरा हो ना कुछ बाकी ना रे हमरे का जन्मावले बानी हमरे का बेटी होई कि हम को तोरा के जोन कहतन जोन ते करना हमर सुनाओ कि ठीक बनू तो के करा सो रो भाई बनल बनी हम बनल का बने भाड़ा पे कहनी के बनल बनी हम हां तो हरी तो करी तो ते आते का करबे हम का करम हमार कोई ना हटे कोई ठीक बनू ते कचर जातरा पे ते कम कर हम कोई के कुछ ना समझी सुना बेलमुंड बिगड़बू हमार काहे बुढ़िया जता पटर बोले ले आई हमने के बुझा करी उ सब करी तोरा के जोन कहतन जोन हम जोन हम जोन ते काम करबे के तापर मत चलबे हां तो रो चाहते बन हम नो देखी मम्मी जी सुनी हमारा से ना बनी कोनो चीज आता ना फरमाइश करते हैं जरूर सब ठीक बात जाके कहीं उ करा के बनावे के हमरा बस के बात नहीं के हाथ ना एगो गर्मी लगता है देखते कि सब गर्दन उर्दन छिला गइल हमारे त माने काहे गर्मी लागत त हित न त यहाँ त खाए के ना बनी खाली खाने बनावत रहा सुबह में नाश्ता बनावा दोपहर में खाना बनाओ फिर सांझ खानी खाना बनाओ हमारे जिम्मा बाकाई सब करे के हमरा माने दू जनी बाऊजा दोनों जनी में कोनो जनी के अंग नहीं खिलावत करे में त तोहन लोग के बियाह शादी सही हो गइल बा त तोहरो बाप भाई आवतन त इनमें खियावत पियावत रहे तो सबके बदला रहुआ हमारे से कहां निकालम बनवा के खनवा तोहरे से काहे के निकालम जे घर में बा उहे न करी के जाई गांव में के दिन बुला लेवे जाई बुला ले अगर कर दो हमें कदी में कमाओ तराउरे ती लोग हरू आवतन एक ठो आदमी का आवतन बुझात है कि छेका बड़ अच्छा त वैसे हम गांव में के ना न बुलावे जाई घरे के दिमिया न कदी हन काहे ऐसे कहीं ना कि फलानिया के पतो ये देख तोर से कितना निमन बिया ऐसे बिया ऐसे त कमाओ करे के ना निमन होय जवनी जनी बुला ले जाई हमारे से तो बस तोहन लोग के नु मुहे पर जा बाबा बउए ठीक नु आई अभी ता भईवा आ जे सनु त दोपहरिया रात ना लौकी बना के खियावे लगबू त रउवा कौन सा मार ले के था दिना मुर्गा मछली कहां ले रे तोर भाई वाइल में त बना के खियाओ उ त हम ही ना बना के खिए ने जहां से मर्जी वहां से इंतजाम करके बनाई चाहे ना बनाई कोई एक देखा एक सांझ खातिर कोई हित न त कहाला आखिर दिन 10 दिन रही हित न त ना कहाई जौन बनी तौने खाई ठीक माने नु का कहल चाहत नहीं महीना दिन हमर भईवा रहेला सनावेला सन ता भईवा बाबा अब तब के दिन होलन त 15 दिन लगा के गोलन हो ना बोलनी त का जन त हमें बुझाते हम दिन गिनी ना ठीक नु नहीं घर हमार ना ह हमरा घर आके ना रही हूं भैया बा ना माने तहार बियाह वाला घर में के भाइयों के हिस्सा काहे जा बन गइल बा हां हम हिस्सा देमो करा के अपना में ले अब बेल सिके वाले जाई बिछाए के दलनिए में हमार नहीं खे हम बक्सा में बंद करके धइले बनी गंदा होती हम ना दे अपन बेडशीट रवा के त माने फिचाई ना गंदा हो जे त ई का करेलु जा हो माने बाजू के मौगी लेखा चाल चिन्हावेलु जा ना कतना छे रहली सन सही हाला कर देली सन
ओसही तू करत देखी हूँ। मम्मी जी ज्यादा मत बोली राउर बेटी के छेका आवता अपन रउआ जवन इंतजाम करेगा करी हमरा उससे कोनो मतलब नहीं। हाँ तो बाजी को बाई सनु के बुझाला के ओकनी लेखा कोई नहीं के खूब बोलली सन ओसही तू सुनत सुनत तहरो हवा लग गइल बा हमरा बुझात हुए माने जनू। छेका कल जरूरी रहे डायरेक्ट शादी ना हो जाई त अब तू जौन कहबू तब न होई काहे मलकी नहीं हो गइल बानू काहे लइका नहीं के घर में हमार हमनी के बियाह शादी ना भइल हमनी के कौन समारोह रहता ना छेका बरैछा बैल के आदमी के लेके गोई रे के ले आवा जा ले आवा द के बात नहीं के जाई छोटकी से मांग ली हम जातनी अपन काम दाम देखे ठीक बा। अब देखला घर छोड़ के निकल गली होने बगीचा में हम मांगत है बेल सीट के लगले हितना तया जन बिछा के रेगी रखी आदमी त निकल गली होने आ काहे ने बबू के ने निकल गलू हो ओकरा त माने चेत बा के चला माल मिठाई ले आवे के बा पानी पिए खातिर है एक अनी के कोनो फिक्र नहीं छै भगवान जी हम का करी अब केकरा हिया जाई मांग लेवे हम बेल सीट है बतावा काजे ने अरे ते हेई जबे हम तोरा कहबे जतनी कुल बेलसीट से सरिया दल में चाहे बनल अन्ना रे बबुआ कबेले कहत तनु के चला हो चाहवा बनावत तनी त उ कहत हमरा मतलब नहीं खेता हाथ बेटी ही है तू कर आ या बेल सीट मांगत त देते नहीं खिसन हम सब बिछा बैठा के रेडी कर देले बानी बिछा देल बा जाय दे बबुआ बेल सीटवा देली है। अरे भौजी वाला जन पलंगिया बेलसीट पर है ना ये लेके बिछा देनी है। ये दादा तो जानते को करम ना छोड़ मैं जाए पूछना तो कोई। का चाहत हो तू आइए ना के करत है पूछ के हमर बेल से पलंग पे से उठा के लेके कोला बताओ ना तनी है अरे त का करी हित ताई जी मैं ले ले बनी हम जी मैं ले ले बनी अरे अब भाई, तू तो बेटा ऐसे के ना सिखाओ तो उनको ओकरा घर में से जौन मन कर तो निकाल के लेके आ जाओ तो का हो गले अरे कोने मैं माई के बता दोस्ती के हम ही लेनी है ठीक बा। जन्मौले बाड़ू हमारे भरोसा का अरे हमरा मरद के तो मती मार के रखिए ले ले बाड़ू कि सब तू ही लोग के कहले करत बटुगे एगो बात हम नहीं के सुनत मन तनी से बेल सीट बिछा दिलस त का हो काहे लगला जाके उठा के लेके आवा हमार ना पीछी बुझाइए लो आ देख इज्जत के सवाल बा कोने पैसा नहीं रहे इज्जत कौन इज्जत हम ना बुझिला कोनो चीज ठीक बानू हमार सामान छुए किनकर हक कैसे ओकरा हमारे बबुआ कहला जब खुद के हमारे बियाह बबुआ कहला मैं हरी आई नो ओकर सामान ले जाके दान करिया हमार ना ठीक बा देखो ऐसे ना कल जला इतना तक बात बा इज्जत के सवाल बबुआ हम इज्जत पूछनी के ना सवाल बट गए बबुआ ले पूछनी एक गो हाथे सुधीरा ले देखो पूछले बानी हाला मत कर कने ता से हाथ जोड़ी बा आदमी आवतन दुआ होते होते बते जोड़ इदमी के आवतन, अब मर्दा के फुसला ले तो का जानता तू हैं काहे ऐसे करे ले जाए कने तो हम लोग आई काहे ऐसे करत बानी का हमर बेल सीट लेके आ जे ठीक बनू ना बिछी त ना बिछी अरे आधा सामान घंटा बाटे। रुक जाओ ओकरा बाद ले एक मिनट ना रुकम खिया जाई ये तू घंटा लेके आइबा हम जाके लेके आई अरे ओ जुका दुगो लड़का आइल बसन से गांव में के जाइबू मने ओ जुका अपन चाल चिन्हावे खातिर बेटी जन्मा के रखले बड़ी वो हमारे भरोसे का घुमत से रे हइया का पीछे हित ना दाव देखा था नहीं कैसे लेके हमरा डाटा तनी लोआ जी का मने आगे पीछे घुमत ऐसा देखा था जी दीदी है कितना ही मन के बड़ल अरे, भइल चाय वाला के अंदर जाकर पलंग पे से हमरा बेल सूट उठा के खींच के देख हले जाके बिछा देले ए बेटा वो बहुत तेज बाड़न हमरा भी कोई रन तो हम ना देला हनी त एक एथी सतार खींच के ले है लिया देख ले देखत है माई बेटा एक वाठल बड़ा सा हमनी के ना तोहन लोग के कवाटल बहु चल जा तनी चाह ने खोजे दू कप बनावा काहे बनाई नौकर समझ ले बटुका एक बेटा बेटी तो उहे बात अरे भाई, सुंदर छोड़ दे ते चाय बना के रेडी रख लो हम जा चल चल बाबू हम चाह बनाते हैं चल बेटी पहिला भइल बिया हमनी के भरोसा आई बेटा वो बहुत बदमाश हुन घोई सन एकदम अरे मेहरी आई नु मेहरी हो ना। तो ये बुझाई मेहरी के अरे सब जना के नजर आवे लगी सब जना के अभी कहां अभी सब जना के नजर अरे आवे हमारे लगी, मरद के अपना ऐसे ही अपना बस में कोके रख देले बड़े सन बुझाई ऊ हमारे एगो बात नहीं की सुनत तो तोरा में गलती बा ना मरद में गलती या ओहन में गलती थोड़ी ना बा, तोरा में गलती बा दिन काहे भर नहीं बुझा सबके रखत अपना माईगे बहिन खातिर एथी कइले बियाह शादी कइले बाड़ उनका छोड़ा ऊ तो बाद में बड़न हमारा घरे देखना उनका के एगो हमरा के रुपया देवे ला नी बुढ़िया के चलते सब पैसा इन्हीं पे खर्च कर देता हन बेल सीटवा खातिर नु अभी जानत नहीं का से का होती चुप ना पूछ हमारे कुछ ना तो लेके जाई लोग चल देखी हम का जन का हमारे लेके गोल बन जा तनी द्वार पे से खींच के लेके आई देखो तनी का तो करी खींच के ले बोले हमारो का बच्चा मत लेके चाय बनाए के ले आई